डाल रे भजिया, ओ रे सही म भजिया रे, दादा रे, रख, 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 जमान दे, जमान दे। वाह, भुइयां में रखथस यार तहूँ ह। एकर रख, एकर ऊपर में रख, ऊपर में ला, ला तो। ला, ला, ला। ऐसे खाएंगे ना इसको। हाँ, इसने ताय। बढ़िया नहीं पके रे क्रिस? पके हे। हैं? पके हे। नहीं पके हे ना यार। पके हे। नहीं पके हे रे, कच्चा हे संगवारी हो, देख सकते हो, ये कच्चा हे। वो अब हमार घर के कि नहीं ये करत हे। अब हमार घर के कहाँ चेन चेन के मार दी था, सब पता है मोला। अरे, वहाँ मिर्चा डाले हे का ये? प्याज हे। प्याज। प्याज रे? अउ मिर्चा डाले हे, नहीं डाले हे रे? ये का कथे रे? मिर्चा। मिर्चा नहीं, का कथे ओला? का बने हे यहाँ? ये का हे? बढ़िया। तो चलो संगवारी हो, नहा खोर के आथन, तैयार होथन। आज तो गुल्लू मन गाँव जाने वाला रहिस ना रे? कौन गाँव जाने वाला रहे हो? नानी गाँव जाने वाला रहिस हे, राखी वाखी छोड़े बर। लेकिन पता नहीं का दिक्कत हो गे, ते नहीं जानथन कथे, ओकरे कारण भजिया बना खावत हे न रे। गाँव जाके पैसा के भजिया बना दिस हे मन न रे। तो चलो झोली पकड़थन अपन झोली और चलथन नदी में नहा। जय जोहार संगवारी हो, शाम के बेरा हो गे और हमर जो कुली मजदूरी आदमी हन, हमन तो जानथो आप मन ह, तो भिड़े हे एक झन वही दे रेती में और एक झन ऊपर डहान लेगत हे, ऊपर डहान चढ़ात हे रेती। तो आज इकर मन के काम यही हे, ये रेती ला ऊपर में चढ़ाना हे। अब कतना कन चढ़ाही, वही डब्बल धरे नानचू और निपोर चांदी लगे हे। देख सकथो कैसे देखत मोला विदे विदे। काम करत हे ना बेटा, हैं? हाव कथे विदे। चल लेग ऊपर लेग बोहो के। हाँ चल। ये लड़बल लड़बल करत हे, समीन ले तो ते तो। हाँ चल ऊपर में डालना है, ठीक है? हाँ चल ना, देखत हों मैं कैसे लेगथस तेला। ऐसे, हाँ, हाँ, आराम से आए। तोर डब्बा पूरा फुल भरेस रे। हाँ चला बोहो के ला, बोहो के ला। बोहो के ला, ऐसे, चला, ऐसे। हाँ, ये दे, ये बाज गे। कैसे करथस रे? थक गेस रे? अतक जल्दी रे? त तोर तो डब्बा एकेच कन भरा हे तेरे। वाह, भारी कन तक लाड़ रहिस रे, आहा दे। है ना? हाँ, पूरा उला देखो कन मत रहे इससे। चलो, मोला तो थोड़ा से काम है, तो मैं थनौद जाहूँ, अभी बाल वाल कटा के आहूँ मस्त। और ये मन ह डोहारही अभी रेती, और फिर मैं यहाँ आके आप मन ला दिखाहूँ कतना कन के काम होथे, और ये मन का का काम करथे, करत रथे नहीं ते। ठीक है गुल्लू लाल, मैं गाँव जात हूँ, आए? आओ, ई करके, हाँ, तीर के ल भरो, तीर के ल। तुमन तो चढ़ के भरथो बे। वो छीता ल रख ओला, ओला ओमे मत डाल। वाह, एल फेंक एला। बाद में खेलबे एला। चल, रहन दे, वो रहन। रहन देख नन मोर बाप, अभी तुमन भरो न गा। हाँ, एक कन लेगो। ताकत हे ततना लेके चल बोहो ओला। दिखा, बोहा देथों। बड़ बड़ लेगत हते हैं। रुक, फोटो खींचत हूँ तो। सीधा रह, सीधा। हाँ, चल जा, जल्दी जा, चल। आराम से लेगबे, पटकबे मत, नहीं डब्बा फूट जी, हैं? चल ना, बोहो ना ते, हाँ, वो लोग कोकना थस, कोकलेन बना थस। वो दे पेपे दादा आगे, फिर दू चार ही तोला। ते डोहारहूँ कहात रे। बड़ कन नहीं लेगन नहीं सकबे, फिर आखिरी में तहन कांक डर था तहन। हाँ, चल ऊपर टांग। इसने धर के लेगबे? हाँ, लेग जा। देख ना, लेगे नहीं एक खेप अउ पूरा रेती रेती पूरा भर, मुड़ी भर कर डरिस हे। वाह, तीं फेंकबे जा। एमे नहीं डालना है, चल रेती में डाल। फोकट में आहे रेती है, 1600 के रेती है। कितना सौ के? के सौ के? हाँ, चल। अच्छा। पीछे लइका मन के चलत हे डंडा पिचरंगा, अरे डंडा पिचरंगा कथों, सेम डंडा पिचरंगा बरोबर, चप्पल मरौल कथे, गोला में चप्पल ला रख लेथे, ओमे फिर एक आदमी रही जो छूना रही, कोई भी आदमी मारत हे तेला, तो ऐसे टाइप से सेम डंडा पिचरंगा टाइप से। और मैं पहुंच गया हूँ बखरी, जो आप मन ला दिखत होही, ब्लर दिखत होही, ये हमर बखरी है और पूरा चरोटा जागे हुए है, देख सकते हो। और ये सामने हमर बखरी वाला, तो चलथन अभी बखरी के नज़ारा देखथन, का का फले हे। का हे, छीता के सीजन आने वाला हे, तो बारिश में लग जथे फल छोटे छोटे, तो ओला मैं देखे ला हूँ, काबर कि ये बारी हमर हे, तो हमन ला बेचे लेगना हे ए साल। तो कितना भी सीताफल निकलथे, तो आप मन ला देखे ल मिलही। मस्त, अभी तो देखत नहीं, देख, ये दे, यहाँ पे छोटे से लगे हे सीताफल, देख सकते हो ये वाला, और बहुत सारा लगही, अभी तो समय हे। खैर, छोटे छोटे फलत होही, जैसे कि ये फूल निकले हे ना, तो एमे ले फल निकलही अभी। तब ये ताला खोलथन, फिर अंदर घुसथन। अरे हरियर बाग बगीचा, फूल रे गोंदा के फूल, भी डारे मोरे जंवारा। अभी मैं आप मन ला दिखात हों बरहा मन के करतूत, जो हमर बाड़ी में कैसे उपद्रव मचाए हे। यहाँ पे पूरा जिमी कांदा रहिस हे, देख सकते हो, एदे जागे रहिस ना, पूरा जिमी कांदा जितना भी बोए रहिस हे, सब ला कोड़ कोड़ डरे हे एदे बरहा मन ह। तो इसने घुसथे अउ पूरा शैतानी मचाथे यहाँ पे। और यहाँ पे हे संगवारी हो, जाम फल फले हुए हे थोड़ा बहुत, तो जाम फल भी खाबो जाए के बेरा। और फिलहाल अभी छीता देखथन अपन मन, छीता कैसे हे बारी के। देखे से तो पता चलत कि ए बारी के जो छीता फल रही वो बहुत कम रही लगत हे मोला, और आव भाव भी थोड़ा से ज़्यादा रही, काबर फल कम रथे तो भाव ज़्यादा रथे। और बहुत सुग्घर, मतलब आप मन ला देखे ल मिलही, जब बेचाए ल लेगथन ना अपन बेचे बर, तो पूरा लाइन से बैठे रहथन, पूरा छीता फल, छीता फल चारों मुड़ा दिखथे। तो आप मन ला देखे ल मिलही। और फिलहाल मैं देखत हूँ, लेकिन उतना छीता फल मोला दिखत नहीं है। यहाँ पे देख सकते हो, पूरा खाली खाली है। ये दे, नहीं तो अतक बेले एक ना एक ठन दिखी जाती, जैसे कि ये देबे एक ठन, तो ये हो गए। और ये यहाँ पे ज़्यादा नहीं दिखत, नहीं तो पूरा डारा में बहुत खाए रहती। घर दो ठो जाम है, तो अभी खाबो अपन मन तोड़ के ला। या बरसात के जाम में थोड़ा से वो रथे, कीड़ा वीड़ा रथे अंदर में, तो देख के खाए लगथे। जैसे कि मैं आप मन ला चाब के दिखात हूँ, एक आध ठन निकली जही। ये ठीक है, ये ठीक है। और बखरी अकेला आए के नहीं है, काबर के बिक्कट घनघोर कांदी मन जाग जाए रथे, बन वन मन सांप डेढ़ बिक्कट, काबर के अज्जज बिच्छी मार दे रहिस हे, जेकर ला जानत हो आप मन। लेकिन पेट्रोल के बदौलत अपन मन ह अभी ये चलत हन, फिरत हन, ऐश करत हन, लेकिन अगर पेट्रोल नहीं डालते हन, पता नहीं रहती तो भारी दिक्कत हो जाथे, काबर के बिक्कट बिच्छी आथे रात, मतलब 24 घंटा रथे ओकर असर ह बिच्छू के। तो आप मन ह अगर कभी भी आप मन ला बिच्छू मारही तो बिल्कुल पेट्रोल के यूज़ करहू, पोनी में ले लू पेट्रोल और वो जगह लगा दे रहू ऐसे, और सबो डहान मेल के बढ़िया ऐसे दबा दे रहू। तो 5 मिनट बाद आप मन पूरा असर खींच लिही और दिन भर तहान फिर चंगा हो जाहू आप मन। चलो अभी बखरी के सैर करथन अपन मन, और गुल्लू मन बर भी एक आध कन जाम वाम धर लेथन घर, काबर कि ओमन काम करत देखे हो आप मन ह, ईटा रेती डोहारत हे, तो काम में करैया है ओमन ह, ओमे घुमैया हो। मतलब सड़हा आम दिखात हो संगवारी हो, देखो चाबे हो तेम निकलिस, कुछ इस प्रकार से निकलथे दे। तो करिया करिया दिखत होही आप मन ला, तो ये सड़ गे, पूरा खराब हो गए, कीड़ा लग गए, एकर वजह से ला फेंक देथन। संगवारी हो, बहुत खूबसूरत खूबसूरत जाम मिल गए मोला, ये देख सकते हो आप मन ह, बहुत ही सुंदर जाम है और यहाँ पे भी फले हुए हैं। और ये देख, देखे हो एक ठो दे, तो तोड़ के धर लेथन मस्त। अरे हो, कई झन कमेंट करथो आप मन ह कि ये अमरूद हे, जाम हे, बिही हे, सब अपन अपन एरिया के अपन अपन भाषा अलग हो जथे एकर, लेकिन एला कहिबो अपन मन अमरूद, जाम और बिही, तीनों हरे है, एके हरे है, ठीक है। तो अभी पूरा तोड़ डरेन अपन मन, थैल में भर डरेन गुल्लू मन बर। अब चलथन घर। संगवारी हो, जावत जावत एक ठो सुरता आइसे कि लइका मन ओकर खेल खेलत ना, तो ओकर मन बर मैं जाम लेके जथों, तो एक एक ठन बांट दूहूँ। तो देखथन ओकर मन के रिस्पॉन्स का रथे। अतक अकन तोड़ डरे हों मैं ह जाम, तो एमन ला देथन, अपन मन धर के जाथन। तो मोर ख्याल से तो ओमन ह झगड़ा होही, मतलब झटकी झटका होही, लेकिन देखबो कइसे हेते ते, मोर मतलब प्रेम भाव से बांटे ल कबो। अभी मैं धरे हूँ कुछ इस प्रकार से। ए ले जाम रे। अबे। तुम्हर मन के तो ही खेल हो गए। धरे रे, पूरा थैली में धरा तो हाथ रे। बोले, झटको रे, झटको रे, झटको रे। नहीं मिले ते मन ला दे दे, नहीं मिले ते मन ला। उन काम करके आ गए हो रे। वाह, अतक जल्दी कमा रहे हो तुम। और एतिच में खेलत हे जगह। का चीज हे तेल देखबे, हाथ पसार। कीड़ा वीड़ा देख के खाहू है। धर, दोनों ल धर, दोनों ल। हाँ। दोनों भाई होत हो, ये दो भाई। तू खाबे रे, और रोना है। चल, चलो, हटो, हटो तो, हट रे। यहाँ पे चलत गणेश मूर्ति के। चलो संगवारी हो, दाढ़ी वाढ़ी और बाल कटिंग कटवा के आ गए हैं। कैसे लगत हो, कमेंट करके बताओ आप मन ह। अभी चलथन अपन मन ह ओ घर और ड्राइंग स्टार्ट करथन, जो ड्राइंग छूटे आप मन ला दिखाथन। हैं? मामी बड़े पापा के बांधी अउ तो संगवारी हो, राखी गुल्लू बांधी। अब बताही आप मन ला कैसे करथे राखी के दिन ह। बंद मामी। हाँ। बड़े पापा का। हाँ। अउ मामी हा, ओ हा, अरे, बड़े मम्मी कर। बड़े मम्मी कर बंधवाई वो हा। अब ते काकर में बांधबे? वाह। मैं बड़े पापा में बांधूं। कोन कथे रे इसने? कोन बांधथे? वाह रे। बहिनी मन बांधथे राखी ला भाई ऊपर, भाई के हाथ में। हाँ। हाँ। तो बुग्गो मन बांधही तोर ऊपर। हाँ। समझे? तोली बेटी तूरी देमती तूरी होरी। दूध पीरा रे, हैं? पेरा खात रे। आ तो दिन भर पेरा, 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 तीन परत पेरा दे। हागन देख ना त हागी नहीं। कइसे बे तू? मोले, मोले, तोतली, तोली। मोरे तोली। अउ तोलू कहाँ हे? तोलू बइठे का? वहाँ बइठे अपन का। भोलू तोलू मन। चल मैं जात हों बेटू, है ना? चलो ड्राइंग बनाए के बेरा होगे संगवारी हो। अभी बनाबो अपन मन कौन से ड्राइंग ला, जो बहुत दिन से पकड़े हन अपन मन हा, ये वाला ड्राइंग ला, जो ला आप मन बताओ कमेंट करके कौन कौन हे। आज मैं पूरा कंप्लीट करना है, काबर नेक्स्ट ड्राइंग जो बनाहूँ वो धमाकेदार होने वाला है, काकर होने वाला है वो आप मन ला नेक्स्ट वीडियो में पता चल जाही। काबर कि जेकर ड्राइंग बनात हों ना वो आजकल छत्तीसगढ़ में बहुत वायरल होत हे, अउ हमर पड़ोसी गांव दलो करे तो ओकर ड्राइंग बनाबो और दे बर जाबो, तो अभी नहीं बताऊँ आप मन ला, आप मन नेक्स्ट वीडियो में देखू। फिलहाल आप मन ला दिखाथों जो ड्राइंग ला अभी बनात हों। फिर ये ड्राइंग हरे अभी बनात हों ते हा, और काकर काकर हे वो तो आप मन पहचाने डरे हो, फिर भी कमेंट करके बताओ काकर ड्राइंग हरे। तो अभी एकर शर्ट भर बने हे, बचे हे, मोर तो शर्ट बन गए, व्हाइट वाला हरे मोर हा त, और ये वाला बचे हे, तो अभी डब्बा डब्बा वाला है, तेकर वजह से थोड़ा लेट लगही, बट एक आध घंटा में अपन मन कंप्लीट करे के प्रयास करबो। ये चला बड़ दिन होगे धरे धरे, और बिकट टाइम भी लगथे संगवारी हो बनात ले, काबर कि अभी काम बूता चलत हे, जॉब में जाथों, काम में जाथों, तेकर वजह से लेट हो जाथे, आत ले समय उतना नहीं मिल पाए, फिर भी बनाए के कोशिश करथों, थोड़ा थोड़ा मैं रोज के बैठे के प्रयास करथों। तो चलो अभी ड्राइंग बनाथन, फिर आप मन ला दिखाथन कुछ बने के बाद। चलो संगवारी हो, 7 बजे के बैठे बैठे अभी 10:30 होगे और मोर ड्राइंग होगे कंप्लीट, जो आप मन ला दिखात हों मैं। फिर बताओ आप मन कमेंट करके कैसे लगा। अरे नारी नाना मोर ना नारी नाना टूरा बइहा होगे, टूरा बइहा होगे गा। इंस्टाग्राम में सीजी धर्मू में जाके एकर फोटो ला जब पोस्ट करहूँ तो आप मन देख सकथो ओमे। तो इस प्रकार से अभी लगत हे, तो आप मन कमेंट करके बताओ। ये दे हमर ड्राइंग भी गिर के बनते ही उठाबो और फ्रेम करके अपन मन हा दीवाल में चिटका देबो। मस्त सुंदर दिखत संगवारी हो, देख सकथो। संगवारी हो, ये ब्लॉग ला यहीं पे एंड करथन, काबर कि एडिटिंग में भिड़े लगही और रात बहुत होगे और कल सुबह उठ के काम भी करना है घर के, प्लस काम में भी जाना है, तो जल्दी से भिड़थन। फिर अपन मन ला सुरताए के मौका च नहीं मिल पाए संगवारी हो। देखथो आप मन ह डेली कुछ ना कुछ, कुछ ना कुछ होते रहथे। तो चलो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। ये वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ। चैनल में नए हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर दो। मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ, और नेक्स्ट ड्राइंग काकर ला बनाहूँ वो आप मन नेक्स्ट वीडियो में।